अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। चिरप्पवासिं पुरिसं दूरतो सोत्थिमागतं। ञातिमित्ता सुहज्जा च अभिनन्दन्ति आगतं। तत्थेव कतपुञ्ञं ति अस्मा लोका परं गता। पुञ्ञानि पतिगण्हन्ति पियं ञातीव आगतं ति। श्रद्धावान उपासक उपासिकापिं, पन्यादीप मिडिया मार्फत नं वथें तुं नेवाः टिभी मार्फत नं थीथी थासय् च्वनाः धर्मोपदेशयात न्यना कना बिज्याइपिं श्रद्धावान सकल उपासक उपासिकापिं, थौं 2081 साल जेठ महिनाया 10 गते वैशाख पूर्णिमायागु दिं खः। वैशाख पूर्णिमायागु उपलक्ष्ययात कयाः प्याःपुखुरी स्थित झी श्री अष्टसद्धर्मायतन विहारंनिसें साप्ताहिक धर्मदेशनाया रूपय् प्रचार प्रसार जुयाच्वंगु धर्मदेशनायागु ज्याझ्वलय् थौं न्हय्न्हुयागु दिनसं नं थ्व धर्म उपदेश, धर्मदेशना प्रचार प्रसार जुयाच्वंगु जुल। थौं नं थ्व अन्तिमयागु दिं, विशेषं थौं स्वांयागु पुन्हियागु दिं खः। स्वांयागु पुन्हियागु दिं धकाः झीसं धयातःगु हे वसपोल भगवान शास्ता थ्व मनुष्य लोकय् जन्म काः वःगु दिं। वथें तुं वसपोलं अनन्त अप्रमाण संसारय् दुःख सियाः बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना काःगु दिं। वथें तुं महापरिनिर्वाण, परिनिर्वाण जुया बिज्याःगु उत्तमगु दिं थौं स्वांया पुन्हियागु दिं खः। थ्व पुन्हियागु दिं संसारभरिइ च्वंपिं बौद्ध जनतापिन्त, बौद्ध धर्मावलम्बी अनुयायीपिन्त अतिकं हे महत्त्वपूर्णगु दिं खः। थुजाःगु दिं, थुजाःगु महत्त्वपूर्णगु दिं बौद्ध जनतापिन्त मेगु दिं अवश्य नं मदु हे जुइमाः। छाय् धायेबलय् भगवान शास्तायागु उजाःगु त्रिसंयोग चूलाःगु उत्तमगु मंगल्य कारणा स्वंगू चूलाःगु दिं थौं वैशाख पूर्णिमागु दिं खः। अतीतय् भगवान शास्ता थ्व संसारय् उत्पन्न जूगु अवस्थाय्, बुद्धत्व ज्ञान लाभ याना काःगु अवस्थाय्, वथें तुं महापरिनिर्वाण, परिनिर्वाण जूगु अवस्थाय् थ्व संसार चक्र, थ्व पृथ्वी धातु कम्पित जुया बिज्याःगु दिं नं खः। वसपोल थें जाःपिं उत्तमपिं व्यक्तिपिं थ्व संसारय् उत्पन्न जुइगु धइगु थ्व धरतीयात, थ्व पृथ्वीयात, उकियात स्वागत याये फुगु कारण मखु। उकिं थ्व संसारभरि अझ नं बुद्ध चरित्रय् स्वयावनीबलय् थ्व संसारभरि गुलि नं सत्त्व प्राणीपिन्त आनन्द अनुभूति जूगु, शान्ति अनुभूति जूगु, व थें तुं सुख प्राप्त जूगु दिन धकाः नं थ्व वैशाख पूर्णिमायागु दिन का। गुलिं गुलिं मिखां मखंपिन्त नं तक नं मिखां खनावन। अपांग जूपिं तक नं न्यासुं वने फत। रोगी जूपिं रोगं मुक्त जुल। उलि जक मखु कि अपाय् नरकादि स्थानय्, नरकादि थासय् नं व नरकादि च्वंगु अग्नि ज्वाला तक नं सिनावन धकाः उलि तक नरकादि तक नं थ्व देवलोक ब्रह्मलोकय् तक मखु, नरकादि तक नं शान्ति फैले जूगु दिन धकाः थ्व स्वांयागु पुन्हियागु दिन झीत अतिकं हे बौद्धपिन्त महत्त्वपूर्णगु दिन खः। व हे स्वांया पुन्हियागु उपलक्ष्ययात कयाः विभिन्न बौद्ध देश देशय् थें तुं हे झीगु नेपाल देय्, नेपालभरि, अधिराज्यभरि थ्व शान्तियागु उपदेश फैले याना। व थें तुं विभिन्न प्रकारं धार्मिक कार्यक्रम सम्पन्न जुइगु दिन खः। विशेषं भगवान बुद्धं झीत उपदेश कना बिज्यानातःगु अनुसारं आमिष पूजा, प्रतिपत्ति पूजा इत्यादि पुण्य कार्यय् संलग्न जुयाः थःथःगु जीवन सुथं लाकेगु निंतिं, सुधार यायेगु निंतिं, परलोक जीवन नं सफलता हासिल यायेगु निंतिं थ्व अतिकं हे महत्त्वपूर्णगु दिन झीत अतिकं हे महत्त्वपूर्ण जुइ। इपिं थौं दिनसं नं झी प्याःपुखुरी स्थित अष्टसद्धर्मायतन विहारं नसें थ्व धर्म उपदेश, धर्म देशना प्रचार प्रसार जुइत्यंगु जुयाच्वन। उकिं बांलाक थ्व धर्म उपदेशयात न्यनाबिज्याहुँ। थुजाःगु उत्तमगु दिनय् झी सकसं नं भगवान बुद्धं, वसपोल भगवान शास्तां झीगु प्रति अत्यन्त हे करुणा मैत्री तयाः झीगु शुभ सिद्धियागु, झीगु जीवन सुधार यायेगु निंतिं वसपोलं देशना याना बिज्यानातःगु 84,000 धर्मस्कन्ध मध्ये छुं छत्वाःचा थुगु अवस्थाय् नं समय अनुसारं कनेत्यना। छलपोलपिन्सं नं धर्मप्रति आस्था, विश्वास, गौरव तयाः धर्म उपदेशयात बांलाक न्यनाबिज्याहुँ, धारण यानाबिज्याहुँ। अथें तुं धारण याःगु, न्यने कने स्यने याःगु धर्म उपदेशयात छुं नं छु थःगु जीवनय् नं आचरण यानाः थःगु जीवन सफलता हासिल यानाबिज्याहुँ धकाः नं थुगु अवस्थाय् लुमंकाच्वना। आः थुगु अवस्थाय् झी शीर्षकया रूपय् छलपोलपिन्त कना बिज्याःगु व धर्म उपदेश झी धम्मपद धाःगु धर्मग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु पिय वर्ग धाःगु वर्गय् अन्तर्गत जुयाच्वंगु गाथा खः। गुगु गाथा कि हानं छकः लुमंके। चिरप्पवासिं पुरिसं दूरतो सोत्थिमागतं ञातिमित्ता सुहज्जा च अभिनन्दन्ति आगतं। तत्थेव कतपुञ्ञं पि अस्मा लोका परं गता पुञ्ञानि पतिगण्णन्ति पियं ञातीव आगतं। थ्व धम्मपदय् उल्लेख जुयाच्वंगु गाथाखे अत्यन्त हे झीत महत्त्वपूर्णगु धर्म कारणत उल्लेख जुयाच्वंगु दु। झीगु जीवनय् अत्यन्त हे महत्त्वपूर्णगु धर्म कारण थ्व गाथाय् अन्तर्गत जुयाच्वंगु दु। गथे कि चिरप्पवासिं पुरिसं दूरतो सोत्थिमागतं, तसकं तसकं तापाक्क च्वनाच्वंपिं, थ्व प्रत्यन्त देशय् झीगु देशं नं अतिकं हे तापाक्कगु देशय्, विदेशय् च्वनाच्वंपिं थःथितिपिं, थः प्रिय मनाप जूपिं, थः काय् म्ह्याय्‌पिं, मांबाःपिं आदि अत्यन्त हे समीप ज्ञाति बन्धुवर्गपिं यक्व यक्व दिं लिपा थः ज्ञाति बन्धुवर्गपिन्त नापलायेत वइगु अवस्थाय्, उगु अवस्थाय् व ज्ञाति बन्धुवर्गपिन्सं गथे वसपोलयात स्वागत याइ? व यक्व यक्व वर्षौं वर्ष लिपा, यक्व समय लिपा तापाक्कं तापाक्कं वनाच्वंपिं थः प्रिय मनाप जूपिं थः ज्ञाति बन्धुवर्गपिं थः नापलाः बिज्याइबलय्, थःगु स्वदेशय् हानं बिज्याइबलय् गुज्याःगु थःगु मनय् उत्पन्न जुइगु खुसी, खुसियाली, हर्ष, सहर्ष व्यक्त याइ, वसपोलयात स्वागत याइ। उज्याःगु हे किसिमं तथ्थैव कतपुञ्ञं पि अस्मा लोका परंगता। झीसं थःथःगु जीवनय् यानातःगु पुण्य कर्म, पुण्य कार्य, थ्व झीसं छन्हु न छन्हु थ्व संसार त्वःतावनीगु अवस्थाय् झी जन्म कयाच्वंगु आत्मभाव, जन्म कयाच्वंगु जुनियात त्वःताः उकियात अन्त यानाः मेगु हे लोकय् झी हानं उत्पन्न जूगु जुइत, जन्म जुइत, जन्म काःवनीगु अवस्थाय् पुञ्ञानि पतिगण्हन्ति पियं ञातीव आगतं। थः प्रियमनाप जूपिं ज्ञाति बन्धुवर्गपिं थः नापलाः वइ थें हे परलोकय् नं झीत स्वागत याः वइगु। स्वागत याइम्ह व्यक्ति सु ले धायेबलय् पुण्य छता जक हे खः धकाः, पुण्यं जक हे झीत संसारय् झीत थः प्रियमनाप जूपिं ज्ञाति बन्धुवर्गपिन्त स्वागत याः वइ थें पुण्यं झीत भिंगु थासय् वनाः स्वागत याइ धकाः भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यानातःगु। विदेशय् च्वंपिं ज्ञातिपिं बन्धुपिं तापाक्कं च्वना बिज्याइपिं यक्व यक्व समय लिपा थः नापलाः वइबलय् गथे थःगु मनय् हर्षित जुयाः वसपोलपिन्त विभिन्न प्रकारं अत्यन्त हे खुसि जुयाः खुसि साथं वसपोलपिन्त स्वागत याइ थें झी थ्व संसार त्वःता वनीबलय् परलोकय् स्वागत याइपिं धाइपिं मेपिं सुं हे मरु। झी सुं नं ज्ञाति बन्धुवर्गपिं मदु। ज्ञाति बन्धुवर्ग धकाः झीत स्वागत याइपिं हे सु? पुण्य छता जक हे खः धकाः भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु। थ्व उपदेशयात कयाः वसपोल भगवान शास्तां बनारसय् छम्ह अत्यन्त हे धनवानम्ह व्यक्ति, सेठ पिनि छम्ह साहुया, महाजनया काय् छम्ह अतिकं श्रद्धावान साहु छम्ह दु। वया नां खः नन्दीय उपासक धकाः। वसपोल नन्दीय उपासकयागु कारणं थ्व धर्म उपदेश कना बिज्याःगु खः। नन्दीय धाःम्ह बनारसय् च्वंम्ह छम्ह उपासक अत्यन्त हे धार्मिक, अत्यन्त हे शीलवान गुणवान, तसकं तसकं हे धार्मिक क्षेत्रय् धर्मकर्मय् यक्व यक्व हे लगय् जुयाच्वंगु दु। वसपोलं थः मांबाःपिन्त नं यायेमाःगु सकतां कर्तव्य धर्म पूरा याइ, याना बिज्याइ। अथें तुं छेँय् च्वनाः नं यायेमाःगु सकतां कर्तव्य धर्म निभे याःम्ह छम्ह अत्यन्त हे धर्मात्मा व्यक्ति जुयाच्वन। न्हियान्हिथं भन्तेपिन्त, वसपोल भगवान शास्ता सहित भिक्षुगणपिन्त नं दान, शील, भावना इत्यादि पुण्य कार्य संलग्न जुयाच्वन। दान, त्याग, धर्म यायेगु नं उत्तिकं याना बिज्यानाच्वंगु जुल। छन्हु झी मौद्गल्यायन भन्ते देवलोकय्, त्रायतिंश देवलोकय् बिज्यानाः देवतापिं नाप छलफल याना बिज्याःगु अवस्थाय् झी मौद्गल्यायन भन्ते धाइबलय् अत्यन्त हे प्रसिद्धगु चरित्र खः। वसपोल ऋद्धिमान मध्ये अग्र जुया बिज्याःम्ह अग्रश्रावक नं खः। भगवान बुद्धया खः व ल्हातय् च्वना बिज्याइम्ह अग्रश्रावक मौद्गल्यायन भन्ते खः। भगवान बुद्धयात जक दोस्रो जुइगु किसिमं वसपोलं प्रातिहार्य, इर्द्धि प्रातिहार्य प्राप्त याना काःम्ह छम्ह बुद्ध धर्मय् अत्यन्त हे प्रसिद्धम्ह, व थें तुं अत्यन्त हे च्वय् लाःम्ह उच्च उत्तमम्ह श्रावक छम्ह खः। वसपोल गुबलें गुबलें देवलोकय् थ्यनीगु, गुबलें गुबलें नरकलोकय् नं थ्यनाः प्रेतपिं, नरकपिं, इपिं सत्त्व प्राणीपिं नं नापलानाः थन मनुष्य लोकय् वयाः चाहिँ मनुष्य प्राणीपिन्त पाप यायेगु खँय् मुक्त यायेत, पुण्य कार्य याइगु खँय् अझ अझ नं प्रेरणा बीत, अझ अझ नं श्रद्धा उत्पन्न यानाः धर्म कर्म लगे जुइत वसपोलं यक्व हे योगदान याना बिज्यात। थौं थें मिडिया मरु, थाय् थाय्‌गु थासय् च्वंगु खबर हयेत अतिकं हे दुष्कर जुयाच्वंगु समय वसपोलयागु इर्द्धिं यानाः वसपोल थाय् थासय् थ्यनाः चाहिँ वसपोलं थुज्याःगु पापयागु फल गथे खः, पुण्ययागु फल झीत गथे प्राप्त जुइगु खः धइगु साक्षात रूपं झीत आदर्श क्यना बिज्याइम्ह, फल क्यना वया, स्वया वया, थःगु प्रत्यक्ष मिखां हे, लामिखां हे स्वया वया मनुष्य लोकय् कना बिज्याइम्ह छम्ह अत्यन्तै दुर्लभम्ह श्रावक छम्ह खः। वसपोलं यानाः मनुष्य लोकय् थ्व बुद्ध धर्म प्रचार प्रसार जुइगु खँय् यक्व हे योगदान जू। वसपोलं अथे थःम्हेस्यां स्वया वःगु घटनात वया स्यनेकने याइगु अवस्थाय् यक्व यक्व हे मनूत थ्व बुद्ध धर्मय् दुहां वःगु दु। मेमेगु धर्म त्वःता वःपिं दु। मेमेपिं अचेल धर्म, ब्राह्मण धर्म, मेमेगु हे निगण्ठ धर्म, उकिं वःपिं गुलि दु गुलि। उखे लगे जुयाच्वंपिं तकं नं त्वःता वल। व हे कारणं यानाः छलपोलपिन्सं सीका बिज्याहुँ। वसपोल तरुण अवस्थाय्, जवानी जूगु अवस्थाय् वसपोलयागु जीवन घात यायेत, वसपोलयात हिंसा यायेत, हत्या यायेत विभिन्न अवस्थाय् व निगण्ठ, अचेल धाःपिं मेमेगु धर्मय् लगे जूपिन्सं वसपोलयात यक्व यक्व हे दुःख बियाच्वंगु जुल। व हे कारणं यानाः निकः तकं नं व खुँतय्‌सत, व धाइगु मेमेगु धर्मय् लगे जुयाच्वंपिन्सं वसपोलयात बाहिर याना बिज्यात। छाय्‌धाःसा व धर्म सकतां त्वःताः बुद्ध धर्मय् लगे जूगु हजारौं मखु, लाखौं लाख मनूत वयाः बुद्ध धर्म अपनय् याःगु अवस्था खने दु। व हे कारणं यानाः वसपोलयात बारम्बार हत्या यायेगु कुतः याना बिज्याःगु खः। व हे कारणं स्वकः प्यकः मखु, ग्वःकः ग्वःकः वसपोलं हानं थःगु कर्म नं मभिंगु जुयाच्वन। थःम्हेस्यां यानावःगु पूर्वजन्मयागु कर्म थःम्हेस्यां थ्व हे जूनि अरहन्त जूसां नं, इर्द्धिवानम्ह छम्ह उज्याःगु बलसम्पन्नम्ह जूम्ह व्यक्ति जूसां नं थःम्हेस्यां याःगु पापयागु फल थःसं भोगे यायेमाः खनी का धकाः वसपोलं थुइकाः वसपोलं उकियात स्वीकार याना बिज्यात। उगु अवस्थाय् व हे खुँतय्‌सं, हला, डाकातय्‌सं वसपोलयात दायाः, हला, थन छु, फि थें चिचिकु कुचा कुचा जुइक वसपोलयागु शरीरय् चकनाचुर जुइक वसपोलया मृत्यु, वसपोल परिनिर्वाण जुया बिज्यात। व याःगु हे थ्व कारणं यानाः खः धकाः बाखनय् उल्लेख जुयाच्वंगु दु। बैरीपिं यक्व दु। वसपोल छन्हु देवलोकय्, त्रायतिंश देवलोकय् थथे बिज्यानाच्वंगु अवस्थाय् तसकं तसकं बांलाःपिं देव अप्सरापिं तःधंगु विमान, न्हू न्हू दय्‌काच्वंगु विमानय् च्वनाः वसपोलपिं अन खने दु। तसकं आश्चर्यजनकगु विमान खन, अप्सरापिं नं खन। व थें तुं न्हू न्हू कथं दय्‌काच्वंगु व देव विमान खनाः त्रायतिंश देवलोकय् च्वंपिं अप्सरापिं तसकं न्ह्याइपुक च्वनाच्वंगु खनाः वसपोलपिन्के न्यन, थ्व छु यानाच्वनागु? स्वयागु लागि थ्व देवलोकय् थ्व देव विमान निर्माण यानाच्वंगु धकाः धाःगु अवस्थाय् अन देव अप्सरापिन्सं धयाबिज्यात, थुकिया मालिक सु, थुकिया नायः सु, थन च्वनीम्ह देवताया अथवा देव अप्सराया नां छु धकाः न्यंगु अवस्थाय्, स्वामी, हे भन्ते, थन थ्व न्हू निर्माण जुयाच्वंगु देव विमान खः। थ्व देव विमानय् ला आःतकं छुं देवतापिं बिज्याःगु हे मखु। आःतकं हे व थ्व देव विमानयात छुं देव विमान च्वं वइम्ह देवता ला आःतकं देवता जू हे मरु, मनुष्य लोकय् आःतकं जन्म कयाच्वंगु दु, मनुष्य लोकय् धर्मकर्म यानाच्वंगु दु। वया नां खः छु? नन्दीय धाःम्ह उपासकया नामं निर्माण जुयाच्वंगु देवलोक। झीसं थुइका कायेमाः कि झीसं धर्मकर्म याइगु अवस्थाय् झीगु लागि झीसं भिंगु कर्म याइबलय् थन मनुष्य लोकय् झीसं गुज्याःगु श्रद्धा चित्त उत्पन्न यानाः गुज्याःगु पुण्य कार्य याइगु खः, उज्याःगु किसिमं देवलोकय् तकं नं, देव विमान तकं नं निर्माण जुइ धइगु खँय् थ्व बांलाःगु उदाहरण खः छगू। मौद्गल्यायन भन्तेत धयाबिज्यात अप्सरां, भन्ते, छलपोल अन मनुष्य लोकय् वनाः धयाबिज्याहुँ, नन्दीय उपासकयात नं कनाबिज्याहुँ। वसपोलयागु महाश्रद्धा, वसपोलं यक्व यक्व धर्मकर्म यानाच्वंगु दु। अत्यन्त हे श्रद्धावान्म्ह छम्ह खः, शीलवान्म्ह छम्ह खः, गुणवान्म्ह छम्ह व्यक्ति जुयाच्वंगु खः। उकिं यानाः वसपोलयात आः आः हे थन त्रायतिंश देवलोकय् देव विमान, देव परिषदपिं, परिवारपिं सकतां निर्माण जुयाच्वंगु दु धइ धकाः कनाबिज्याहुँ, मनुष्य लोकय् वनाः थ्व कनाबिज्याहुँ धकाः धयाबिज्यात। आः देवलोकय् व मनुष्य लोकय् धाइबलय् बैसं वर्ष अनयागु आयु यक्व पाः का। त्रायतिंश देवलोकय् धाइबलय् मनुष्य लोकय् 100 वर्ष जूसा अन छन्हु तिनि ति, एक दिन तिनि। उकिं वसपोलपिं दक्वं कार्य सम्पन्न यानाः देवलोकय् वनाः जन्म काये माक्व लानि। व हे कारणं यानाः वसपोल झी मौद्गल्यायन भन्ते मनुष्य लोकय् हानं बिज्यानाः भगवान शास्तायात नापलानाः भगवान शास्तायाके छलफल यानाः बिज्यात। वसपोलं मस्यू किसिमं भगवान शास्तायाके न्यनाः बिज्यात, हे भगवान शास्ता, थ्व संसारय् मनुष्य लोकय् च्वना बिज्याइपिं, मनुष्य लोकय् च्वनीपिन्त नं देवलोकय् देव विमान, देवलोकय् थाय् निर्माण जुइगु उज्याःगु चलन चल्ति थ्व लोकय् विश्वय् दु ला धकाः न्यना बिज्यात। वसपोल भगवान शास्तां ला थ्व कारण स्यू। मौद्गल्यायन भन्तेके हानं न्ह्यसः न्यना बिज्यात, हे मौद्गल्यायन, छं छाय् जिके न्यनेमाःगु? छ अन व हे देव भवनय् थ्यनाः देव विमान नं स्वयाः देव अप्सरापिं नाप नं खँल्हाबल्हा यानाः खँ ल्हानाः छं स्वया वये धुंकूगु मखु ला? हानं जिके न्यनाच्वनेमाःगु खः ला धकाः न्यंगु अवस्थाय्, भो शास्ता, खः, जिं ला अथे न्यना वयागु खः धकाः वसपोलं स्वीकार याना बिज्यात। थ्व हे कारणयात कयाः वसपोल भगवान शास्तां देशना याना बिज्याःगु गाथा, धम्मपदय् उल्लेख जूगु गाथा छलपोलपिन्त शीर्षकया रूपय् कना बिज्यानागु खः। व गाथाया अर्थ, व गाथा खः, चिरप्पवासिं पुरिसं दूरतो सोत्थिमागतं। तापाक्क तापाक्क देशं यक्व यक्व वर्षौं लिपा थः नापलाः बिज्याइपिं थः ज्ञाति बन्धुवर्गपिं वइबलय् थःगु मनय् गुलि हर्षित जुइ। गथे हर्षित जुयाः अभिनन्दन्ति आगतं, बिज्याःपिं व ज्ञातिपिन्त गथे वसपोलपिन्सं स्वागत याइगु खः, अथे हे परलोकय् नं झीसं थ्व जन्मय् याइगु कर्म, थ्व जन्मय् याइगु धर्म यानाः परलोकय् नं स्वागत यायेत तयार जुयाच्वनीपिं धाइपिं हे मेपिं सुं नं मखु, थ्व पुण्य छता जक हे खः। झी काय् म्ह्याय्‌पिं वनाः स्वागत याइपिं सुं हे मरु। स्वयाबिज्याहुँ। झीसं न्ह्यागु हे काय् म्ह्याय् दयाः माया यानाच्वंसां नं, दया यानाच्वंसां नं वसपोलपिं परलोकय् वयाः स्वागत याः वइपिं मखु। झी काय् म्ह्याय्‌पिन्त मांबाःपिन्सं न्ह्यागु हे माया याःसां नं, न्ह्यागु हे आदर याःसां नं, गौरव याःसां नं, वसपोलपिं गुबलें नं परलोकय् वयाः झीत स्वागत याइपिं मरु। झी पासा मित्रपिं, ज्ञाति बन्धुवर्गपिं, गुलि मिलय् जूपिं धकाः, गुलि माया याइपिं, थः कलाः भाःत धकाः, हला, श्रीमान श्रीमती धयाः मिलय् जुयाच्वंसां नं संसारय् थ्व संसार त्वःतावने धुंकाः गन तक वइ? मसान घाटय् तक ख्वः वइ हं। श्मशाने मित्रबान्धवा। मसान घाटय् तक ख्वः वइ, ख्वयाः धाइ, जितः जि माया याःम्ह यःमां जितः नं नापं ब्वना यंकी, यःबाः जितः नं नापं ब्वना यंकी धयाः ख्वइ, हला, छाति ल्हाः ततं दादां ख्वइ, जमिनय् पल्टे पल्टे जुजुं ख्वइ। तर धात्थें दना वःसालय् छु जुइ? हला? धात्थें दना वःसा सकलें अनं बिस्युं वनी। ग्याः, सुं नं मरुपिं थः हे मां हे जूसां, थः काय् हे जूसां, यःपिं जूसां, गुबलें नं वसपोलपिं हानं वइगु थःत मयः। झी मसान घाटय् तक वनाः वसपोलपिन्त यायेमाःगु कर्तव्य चारित्र इष्ट याइ। अनं लिपा थः याकःचा हे वनेमाः। संसारं वइगु नं गथे याकःचा हे खः। थ्व संसारय् गनं उत्पन्न जुइबलय्, गनं उत्पत्ति प्राप्त याना काइबलय् झीसं छुं नं ज्वनावनीगु छुं नं थ्व संसारय् दु ला? पुंगु, थःसं पुनातःगु वस्त्र तकं नं दक्वं त्वःतावनी। थः समाय याना उलिमछि वासः त्वना, नका त्वंका बांलाक समाय यानातःगु शरीर थ्व पञ्जर तकं नं थ्व संसारय् त्वःतावनेमाः। ज्वनावनीगु छु? झीत स्वागत याइपिं परलोकय् सु? थ्व पुण्य छता जक हे खः। पाप नं अथे ल्यूल्यू वइ नि। पाप नं अथे ल्यूल्यू वइगु खः। आः थ्व शीर्षकया रूपय् जिं कना वनाच्वंगु पुण्ययागु बारे खः। उकिं पुण्य झीगु ल्यूल्यू वयाः झीत स्वर्गय् तकं नं वयाः झीत स्वागत याइगु। व बाहेक झीसं कमय् याःगु धन सम्पत्ति, झीत दुगु परिवार सम्पत्ति, झी थःथितिपिं धकाः न्ह्यागु हे मिलय् जुयाच्वंसां नं व वइगु मखु। झीगु गमन संसार यात्रा धइगु थः याकःचा हे वनेमानि धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। हला, आः झीसं गथे यानाः पुण्य यायेमाः ले? पुण्य धइगु छु ले? हला, झीसं बांलाक थुइका कायेमाःगु। आः झीसं बरोबर नं कनाच्वनातःगु दु। पुण्य धइगु झीसं गय् याना यायेमाः? पुण्य धइगु छु? झीसं सकसित नं हित जुइगु, कल्याण जुइगु ज्याखँत व पुण्य धकाः धाइ। शरीरद्वारा, वचनद्वारा, मनद्वारा। थ्व द्वार धइगु स्वंगू दु, हला, ल्वखा अथवा झीसं याइगु न्ह्यागुं क्रिया, कर्म अथवा झीसं छु धाइगु खय्‌त झीसं संस्कार, झीसं मुंकेगु चिज, थ्व स्वंगू द्वारं जक याये फइगु खः। छगू मनं याइ, मनं छु याइ? बिचाः याइगु। सोच बिचार दक्वं बांलाःगु भिंगु बिचार सोच जुइमाः। व थें तुं थ्व म्हुतुं बोली झीसं खँ ल्हाइ, व बोली न्ह्याबलें नं सकसित नं हितकर, मंगलकर, सकसित नं बांलाइगु भिंगु थ्व बोली झीसं खँ ल्हाये फय्केमाः। थ्व शरीरद्वारां याइगु न्ह्यागु कार्य नं, न्ह्यागु क्रिया नं, न्ह्यागु कर्म नं सकसित नं भिनिगु हे कर्म यायेमाः। थ्व स्वंगू थासं जक झीसं कर्म, झीसं याइगु क्रियाकलाप, याइगु ज्याखँ, सोचे याइगु विचारधारा, ल्हाइगु वचन, थुकिया मालिक सु, थुकिया नायः सु, थन च्वनीम्ह देवताया अथवा देव अप्सराया नां छु धकाः न्यंगु अवस्थाय्, स्वामी, हे भन्ते, थन थ्व न्हू निर्माण जुयाच्वंगु देव विमान खः। थ्व देव विमानय् ला आः तकं छुं देवतापिं बिज्याःगु हे मखु। आः तकं हे व थ्व देव विमानयात छुं देव विमान च्वं वइम्ह देवता ला आः तकं देवता जू हे मरु। मनुष्य लोकय् आः तकं जन्म कयाच्वंगु दु। मनुष्य लोकय् धर्मकर्म यानाच्वंगु दु। वया नां खः छु? नन्दीय धाःम्ह उपासकया नामं निर्माण जुयाच्वंगु देवलोक। झीसं थुइका कायेमाः कि झीसं धर्मकर्म याइगु अवस्थाय् झीगु लागि झीसं भिंगु कर्म याइबलय् थन मनुष्य लोकय् झीसं गुज्याःगु श्रद्धा चित्त उत्पन्न यानाः गुज्याःगु पुण्य कार्य याइगु खः, उज्याःगु किसिमं देवलोकय् तकं नं, देव विमान तकं नं निर्माण जुइ धइगु खँय् थ्व बांलाःगु उदाहरण खः छगू। मौद्गल्यायन भन्तेत धयाबिज्यात अप्सरां, भन्ते, छलपोल अन मनुष्य लोकय् वनाः धयाबिज्याहुँ, नन्दीय उपासकयात नं कनाबिज्याहुँ। वसपोलयागु महाश्रद्धा, वसपोलं यक्व यक्व धर्मकर्म यानाच्वंगु दु। अत्यन्त हे श्रद्धावान्म्ह छम्ह खः, शीलवान्म्ह छम्ह खः, गुणवान्म्ह छम्ह व्यक्ति जुयाच्वंगु खः। उकिं यानाः वसपोलयात आः आः हे थन त्रायतिंश देवलोकय् देव विमान, देव परिषदपिं, परिवारपिं सकतां निर्माण जुयाच्वंगु दु धकाः कनाबिज्याहुँ, मनुष्य लोकय् वनाः थ्व कनाबिज्याहुँ धकाः धयाबिज्यात। आः देवलोकय् व मनुष्य लोकय् धाइबलय् बैसं वर्ष अनयागु आयु यक्व पाः का। त्रायतिंश देवलोकय् धाइबलय् मनुष्य लोकय् 100 वर्ष जूसा अन छन्हु तिनि ति, एक दिन तिनि। उकिं वसपोलपिं दक्वं कार्य सम्पन्न यानाः देवलोकय् वनाः जन्म काये माक्व लानि। व हे कारणं यानाः वसपोल, झी मौद्गल्यायन भन्ते मनुष्य लोकय् हानं बिज्यानाः भगवान शास्तायात नापलानाः भगवान शास्तायाके छलफल याना बिज्यात। वसपोलं मस्यू किसिमं भगवान शास्तायाके न्यना बिज्यात, हे भगवान शास्ता, थ्व संसारय् मनुष्य लोकय् च्वना बिज्याइपिं, मनुष्य लोकय् च्वनीपिन्त नं देवलोकय् देव विमान, देवलोकय् थाय् निर्माण जुइगु उज्याःगु चलन चल्ति थ्व लोकय् विश्वय् दु ला धकाः न्यना बिज्यात। वसपोल भगवान शास्तां ला थ्व कारण स्यू। मौद्गल्यायन भन्तेके हानं न्ह्यसः न्यना बिज्यात, हे मौद्गल्यायन, छं छाय् जिके न्यनेमाःगु? छ अन व हे देव भवनय् थ्यनाः देव विमान नं स्वयाः देव अप्सरापिं नाप नं खँल्हाबल्हा यानाः खँ ल्हानाः छं स्वया वये धुंकूगु मखु ला? हानं जिके न्यनाच्वनेमाःगु खः ला धकाः न्यंगु अवस्थाय्, भो शास्ता, खः, जिं ला अथे न्यना वयागु खः धकाः वसपोलं स्वीकार याना बिज्यात। थ्व हे कारणयात कयाः वसपोल भगवान शास्तां देशना याना बिज्याःगु गाथा, धम्मपदय् उल्लेख जूगु गाथा छलपोलपिन्त शीर्षकया रूपय् कना बिज्यानागु खः। व गाथाया अर्थ, व गाथा खः, चिरप्पवासिं पुरिसं दूरतो सोत्थिमागतं। तापाक्क तापाक्क देशं यक्व यक्व वर्षौं लिपा थः नापलाः बिज्याइपिं थः ज्ञाति बन्धुवर्गपिं वइबलय् थःगु मनय् गुलि हर्षित जुइ। गथे हर्षित जुयाः अभिनन्दन्ति आगतं, बिज्याःपिं व ज्ञातिपिन्त गथे वसपोलपिन्सं स्वागत याइगु खः, अथे हे परलोकय् नं झीसं थ्व जन्मय् याइगु कर्म, थ्व जन्मय् याइगु धर्म यानाः परलोकय् नं स्वागत यायेत तयार जुयाच्वनीपिं धाइपिं हे मेपिं सुं नं मखु, थ्व पुण्य छता जक हे खः। झी काय् म्ह्याय्‌पिं वनाः स्वागत याइपिं सुं हे मरु। स्वयाबिज्याहुँ। झीसं न्ह्यागु हे काय् म्ह्याय् दया माया यानाच्वंसां नं, दया यानाच्वंसां नं वसपोलपिं परलोकय् वयाः स्वागत याः वइपिं मखु। झी काय् म्ह्याय्‌पिन्त मांबापिन्सं न्ह्यागु हे माया याःसां नं, न्ह्यागु हे आदर याःसां नं, गौरव याःसां नं वसपोलपिं गुबलें नं परलोकय् वयाः झीत स्वागत याइपिं मरु। झी पासा मित्रपिं, ज्ञाति बन्धुवर्गपिं, गुलि मिलय् जूपिं धकाः, गुलि माया याइपिं, थः कलाः भाःत धकाः, हला, श्रीमान श्रीमती धयाः मिलय् जुयाच्वंसां नं संसारय् थ्व संसार त्वःता वने धुंकाः गन तक वइ? मसान घाटय् तक ख्वः वइ हं। श्मशाने मित्रबान्धवा। मसान घाटय् तक ख्वः वइ, ख्वयाः धाइ, जितः, जि माया याःम्ह यःमां जितः नं नापं ब्वना यंकी, यःबाः जितः नं नापं ब्वना यंकी धयाः ख्वइ, हला, छाति ल्हाः ततं दादां ख्वइ, जमिनय् पल्टे पल्टे जुजुं ख्वइ। तर धात्थें दना वःसा ले छु जुइ? हला? धात्थें दना वःसा सकलें अनं बिस्युं वनी, ग्याः, सुं नं मरुपिं थः हे मां हे जूसां, थः काय् हे जूसां, यःपिं जूसां गुबलें नं वसपोलपिं हानं वइगु थःत मयः। झी मसान घाटय् तक वनाः वसपोलपिन्त यायेमाःगु कर्तव्य चारित्र इष्ट याइ। अनं लिपा थः याकःचा हे वनेमाः। संसारं वइगु नं गथे याकःचा हे खः। थ्व संसारय् गनं उत्पन्न जुइबलय्, गनं उत्पत्ति प्राप्त याना काइबलय् झीसं छुं नं ज्वनावनीगु छुं नं थ्व संसारय् दु ला? पुंगु, थःसं पुनातःगु वस्त्र तकं नं दक्वं त्वःतावनी। थः समाः याना उलिमछि वासः त्वना, नका त्वंका बांलाक समाः यानातःगु शरीर थ्व पञ्जर तकं नं थ्व संसारय् त्वःतावनेमाः। ज्वनावनीगु छु? झीत स्वागत याइपिं परलोकय् सु? थ्व पुण्य छता जक हे खः। पाप नं अथे ल्यूल्यू वइ नि। पाप नं अथे ल्यूल्यू वइगु खः। आः थ्व शीर्षकया रूपय् जिं कना वनाच्वंगु पुण्ययागु बारे खः। उकिं पुण्य झीगु ल्यूल्यू वयाः झीत स्वर्गय् तकं नं वयाः झीत स्वागत याइगु। व बाहेक झीसं कमय् याःगु धन सम्पत्ति, झीत दुगु परिवार सम्पत्ति, झी थःथितिपिं धकाः न्ह्यागु हे मिलय् जुयाच्वंसां नं व वइगु मखु। झीगु गमन संसार यात्रा धइगु थः याकःचा हे वनेमानि धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। हला, आः झीसं गथे यानाः पुण्य यायेमाः ले? पुण्य धइगु छु ले? हला, झीसं बांलाक थुइका कायेमाःगु। आः झीसं बरोबर नं कनाच्वना तयेगु दु। पुण्य धइगु झीसं गय् याना यायेमाः? पुण्य धइगु छु? झीसं सकसित नं हित जुइगु, कल्याण जुइगु ज्याखँत व पुण्य धकाः धाइ। शरीरद्वारा, वचनद्वारा, मनद्वारा। थ्व द्वार धइगु स्वंगू दु, हला, ल्वखा अथवा झीसं याइगु छुं न्ह्यागुं क्रिया, कर्म अथवा झीसं छु धाइगु खय्‌त झीसं संस्कार, झीसं मुंकेगु चिज, थ्व स्वंगू द्वारं जक याये फइगु खः। छगू मनं याइ, मनं छु याइ? बिचाः याइगु। सोच बिचार दक्वं बांलाःगु भिंगु बिचार सोच जुइमाः। व थें तुं थ्व म्हुतुं बोली झीसं खँ ल्हाइ, व बोली न्ह्याबलें नं सकसित नं हितकर, मंगलकर, सकसित नं बांलाइगु भिंगु थ्व बोली झीसं खँ ल्हाये फय्केमाः। थ्व शरीरद्वारां याइगु न्ह्यागु कार्य नं, न्ह्यागु क्रिया नं, न्ह्यागु कर्म नं सकसित नं भिनिगु हे कर्म यायेमाः। थ्व स्वंगू थासं जक झीसं कर्म, झीसं याइगु क्रियाकलाप, याइगु ज्याखँ, सोचे याइगु विचारधारा, ल्हाइगु वचन सकतां नं छु जुइगु? कर्म बने जुइगु खः। व हे संस्कार बने जुइगु खः। व हे गुलिं गुलिं कर्मत दु, कर्मपथ बने जुइगु। कर्मपथ धइगु हानं जन्म जुइत, हानं विभिन्न थासय् जन्म कायेत, 31 वटा भुवन मध्ये छगू भुवनय् जन्म कायेत अतिकं हे प्रबल जुइगु, शक्तिशाली जुइगु कर्म, उकियात कर्मपथ धकाः धाइ। व कर्मपथ बने जुइगु कर्म, शक्तिशाली कर्म, उज्याःगु कर्म। उज्याःगु कर्म झीसं याये लात धाःसा, याये फत धाःसा, यात धाःसा, झीगु व कर्म झीत पुण्य कर्म हे याये फत धाःसा, झीगु ऐहलौकिक जीवन, थ्व लोकय् जीवन नं अत्यन्त हे सुखमयपूर्वक, आनन्दपूर्वक बिते याये फइ। सांसारिक जीवन नं झीत बांलाःगु थासय्, भिंगु थासय् जन्म काः वने फइ। पुण्य धइगु हे छु ले? भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु दु। कुशल धइगु, पुण्य धइगु हे सुखयात धइगु मेगु वचन, मेगु शब्द। सुख धइगु प्राप्त याना काइगु हे थ्व पुण्य याना खः, कुशलं याना खः। पाप याइपिन्सं गुबलें नं सुखपूर्वकं थःगु थ्व जीवन नं हने फइ मखु, परलोकय् नं सुख शान्त जूगु थासय् जन्म काः वने फइ मखु। अथें तुं सदाकालिक सुख धाःगु निर्वाण ज्ञानयात प्राप्त याना कायेत हे थ्व हे कुशल झीगु जीवनय् अभ्यास याना वनेमाःगु खः। थ्व हे कुशल झीसं वृद्धि याना वनेमाःगु खः। थ्व हे पुण्य झीगु जीवनय् अभ्यास यायेमाःगु खः। थ्व हे पुण्य झीगु जीवनय् उन्नति वृद्धि याना वनेमाःगु खः। उकेत हे धइगु पारमिता धकाः। संसारय् थ्व पारमिता धाःगु थ्व उन्नति वृद्धि यायां, अभ्यास यायां, थुके झीसं लगे जुजुं वने फत धाःसा संसारय् हानं हानं भिंगु थासय् जन्म कयाः पुण्य पुण्य जाःगु थासय् जन्म काः वनेत, व थें तुं पुण्य याइगु थासय् जन्म काः वनेत उकिं उपकार जुइगु खः, ग्वाहालि जुइगु खः। अथे याना वनीगु अवस्थाय् व पुण्य कार्य सम्पूर्ण जूगु अवस्थाय् उकेत धाइ पारमिता सम्पूर्ण जूगु अवस्था। पारमिता सम्पूर्ण मजुइकं जितः निर्वाण ज्ञान लाभ याना कायेमाः धकाः न्ह्यागु हे उत्साह याःसां नं, न्ह्यागु हे मेहनत याःसां नं प्राप्त जुइगु खः हे मखु। व सेवन जक याःसा ला छुं खँ मरु का। सेवन जक याःसां आः मेपिन्त स्वइत नं हानि जूगु नं मखु, स्वइत नं बेफाइदा जूगु नं मखु, स्वइत नं छुं नं जूगु नं मखु। तर बेहोस जुइ धुंकाः वं याइगु मेमेगु कार्य हानं पापकर्म, प्रबल शक्तिशाली पापकर्म जुइ। व नं कर्मपथ बने जुइ। व सेवन यातले जुइ मखु कर्मपथ, तर व सेवन याये धुंकाः बेहोस जुइकाः याइगु मेमेगु कार्य दक्वं थःत नं अहितकर, मेपिन्त नं अहितकर, समाजयात नं अहितकर, विश्वयात हानि, महा नोक्सान, हिंसा पीडा याये फु। उकिं व सुरापान याइपिन्सं नं याये मफइगु पापकर्म धाइगु दइ मखु। व नं शक्तिशाली, ने? शीलं यानाः छु याइगु, छु निश्चय याइगु, गन जन्म काः वनी धकाः निश्चय याइगु। अले झीसं दान धर्म, त्याग धर्म, थ्व प्रबल शक्तिशाली थुकिं छु निश्चय याइगु धाइबलय् उत्पत्ति प्राप्त जुइ धुंकाः झीत दइगु मदइगु धइगु दक्व निर्णय याइगु छु ले? छु छु वइत जन्म जुइ धुंकाः छु छु पूरा जुइमाः? जग्गा जमिन जू ला, मांबापिं ला, थः संगत याइपिं कलाभात ला, थः संगत याइपिं मित्र, ज्ञाति मित्र, बन्धुवर्गपिं ला, कल्याण मित्रपिं ला, पाप मित्रपिं ला, थ्व दक्व निश्चय याइगु, निर्णय याइगु सुनां? दान। वइत दु मदु धइगु, दया वइगु, न्ह्यागु नं निश्चय जुइगु, व दक्वं थःम्हेस्यां यानातःगु, शुद्ध रूपं, शुद्ध मनं यानातःगु त्याग धर्म, दान धर्म खः। ओके, व नं प्रबल। ध्यान भावना छु ले याइ ले धाइबलय् वसां अप्वः हला, ध्यान याइगु गुले ध्यान वृद्धि यायां वं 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 ब्रह्मलोकय् तक नं थ्यंकाः, मार्गफलय् तक नं थ्यंकाः, थ्व संसार दुःख धकाः थुइकाः बोध यानाः थ्व संसार दुःखं हे तरे जुया वनेमाःगु फल झीत प्राप्त याना बीगु मेमेगु चिजं मखु। दान धर्म, त्याग धर्म, शील धर्म पालन याःसां नं अझ अझ नं संसारय् उत्पन्न जुइ हे मानि। शिशु, जन्म, मृत्यु जुजुं थ्व संसारय् चाचा हुले माली। ध्यान धर्म, व थें तुं भावना धर्म गुलि गुलि झीसं वृद्धि याना, अभ्यास याना वनी, उलि उलि हे झीगु मनयात शान्त यायेत, एकाग्र यायेत क्षमता दयावइ, दक्षता दयावइ। उकिं याना हे झीगु मनय् दुगु फोहोर हटे च्वं क्वसुया वनीगु जक मखु, क्वसुया वं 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 ब्रह्मलोकय् तक उत्पन्न जुइ। अझ अझ नं वृद्धि यायां वं वनीगु अवस्थाय् दुगु राग, दोष, मोह धइगु थ्व क्लेश धर्म नं हटे छौ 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 यायां हटे याना वनीगु मार्ग खः। छु? भावना, ध्यान। उकिं याना हे थ्व संसार दुःखं हे मुक्त जुइगु, फल प्राप्त जुइगु थ्व ध्यानं याना। उकिं अतिकं हे थ्व दश पुण्य क्रिया मध्ये शक्तिशाली कर्मपथ बने जुइगु पुण्य कार्य छु? दान, शील, भावना। स्वंगू जुल हला। अले मेगु स्वंगू पत्ति पत्तानुमोदना। दश पुण्य क्रिया झीसं थ्व धयावनाच्वनागु नि, पत्ति पत्तानुमोदना। अन गुलि? दान, शील, भावना, पत्ति पत्तानुमोदना। अन निगू। पत्ति पत्तानुमोदना। पत्ति धाःगु छु ले? पत्ति धाःगु प्राप्ति दान। व नं दान हे खः, व नं त्याग धर्म हे खः। प्राप्त दान धाइगु छु ले धायेबलय् मेपिन्त झीसं याःगु पुण्य इनाबी ज्यू खन। व नं दान धर्म, त्याग याःगु। झीसं दान बिया वस्तुत नं दु, झिगू प्रकारया दु नि। उकेत दश दान वस्तु धकाः व व्याख्या यायेगु समय मखु, न्ह्यागु नं विभिन्न प्रकारयागु वस्त्र जुल, अन्न जुल, हीरा मोती जुल, ध्यबा जुल, छेँ जुल, जग्गा जमिन जुल, विहार जुल, अलग अलग झिता प्रकारयागु दान वस्तु नं दु। व न्ह्यागु हे दान ब्यूसां दान हे खः। हला, व छौ छौ दानया मध्ये, व छौ छौ दान वस्तु अनुसार नं फल झीत प्राप्त जुइगु खः। अथें तुं थ्व पत्ति दान धाइगु नं, प्राप्ति दान धाइगु झीसं याःगु पुण्य मेपिन्त इनाबीगु। छम्हय्सित इनाबीबलय् अझ बढे जुइ, निम्हय्सित इनाबीबलय् अझ बढे जुइ। 10म्हय्सित इनाबीबलय् व ब्यूगु पुण्य अझ अझ नं बढे जुयावनी। झीम्ह धाइबलय् झीगु गुण बढे जुयावनी। गुलि बी फत उलि हे झीत अझ अझ नं पुण्य लाभ जुइगु पुण्ययात पत्तिदान धकाः धाइ। हला, पत्तिदान, पत्तानुमोदना, न्यागूगु दान छु ले? पत्तानुमोदना। पत्तानुमोदना धाइगु मेमेपिन्सं, थःम्हेस्यां पुण्य यायेमाःगु मरु, मेमेपिन्सं याःगु भिंगु कार्य, मेमेपिन्सं याइगु पुण्य कार्य थःम्हेस्यां नं उकेत एकदम खुसी जुइगु, हर्ष तायेगु स्वभाव, लय्तायेगु स्वभाव, अहो उकेत अनुमत यायेगु स्वभाव, उकेत सहमति जुइगु स्वभाव। थ्व नं गुलिं गुलिंस्यां झीके मरु। थःम्हेस्यां याइगु ज्यू बांलाः, मेपिन्सं याइगु स्वइबलय् ईर्ष्या भाव याइ, ओहो, जिसां बांलाक याल। उके नं छु धाइगु कम्पिटिसन दु गन गन। झीथाय् ला दु ला मरु ला मस्यू, बौद्ध देशय् ला फलानु थासय् न्याम्ह भन्तेपिं बिज्याकाः भोजन दान याकूसा मेगु छेँय् 10 म्ह बिज्याकी का। अन 10 म्ह बिज्याकूसा मेथाय् 50 जना बिज्याकी का। वइ थःथःगु पावर क्यनेत हला। अय्‌नं नं दान पुण्य याइपिं दु। व नं बांलाक दान पुण्य यायेगु, उज्याःगु बारे बांलाक मथू कारणं यानाः। हला, अथे याइ। आःयागु हिसाबं ला त्वःता बिज्याहुँ ले। भगवान बुद्धयागु पालय् ला, हला, कोसल महाराज नाप कम्पिटिसन यानाः अन कोसल राज्यय् च्वंपिं उपासक उपासिकापिन्सं अथे दान बीगु अवस्था दु। अन्तिमय् गथे याल? मल्लिका देवीया उपदेश न्यनाः असदृश दान धकाः दान याना बिज्यात नि। हला? असदृश, अले व चाहिँ असदृश दान धाइगु बुद्ध छम्ह जुयाः वसपोल सम्यक सम्बुद्धयात थःगु जीवनय् छकः जक प्राप्त जुइगु दान, भोजन दानयात असदृश दान धकाः धाइ। उज्याःगु दान कम्पिटिसन याःगु दु नि, उज्याःगु बाखं दु। मनूतय्सं जुजुंसां अप्वः, हला, जुजुं याःसां मनूत मिले जुयाः दान याःगु अवस्था, कम्पिटिसन, वसां अप्वः, अप्वः। लिपा भगवान बुद्धं कनाबी अथे यानाः थ्व छुं ध्यबाया मामला मखु, शक्तिया मामला मखु, थुके छुगायु यक्व खर्च याःगु अथिंखे मखु, थ्व पुण्य धाइगु प्राप्त जुइगु। मन शुद्ध जुयाः, मन सफा जुयाः, थःत फुचाःगु अनुसारं एकदम प्रसन्न जुयाः, छुं श्रद्धा तयाः व दान त्याग धर्म याइबलय् व हे उत्तम धकाः ला याना धयातःगु दु। उकिं पत्तानुमोदना धाइगु छु ले, मेपिन्सं याःगु धर्मयात खनाः, मेपिन्सं याःगु छुं नं भिंगु कार्ययात खनाः उकियात सहमति जुइ फुइगु नं, उकियात अनुमोदन जुइगु धाइगु। धर्मय् व बाखनय् दुगु वचन अनुमोदन जुइगु, उके धाइगु सहमति जुइगु। व भिंगु कार्य खः धकाः थःम्हेस्यां नं उकियात स्वीकार यायेगु, उकियात धाइ पत्तानुमोदना। हला, पत्ति पत्तानुमोदन। न्यागू जुल। वेय्यावच्च पचायञ्च देसना सुतिदिट्ठिजु। मेगु न्यागू वेय्यावच्च। वेय्यावच्च धाःगु झीगु देशय् यक्व याइ मखु का। मनू दक्वं तयार याना तयेमाः, ठ्याक्क वयाः दक्वं पुण्य यात, हला, बिहारय् वःसां नं सकलें दक्वं सुरु जुइ धुंकाः तिनि वइ का। वयाः थःथःगु थासय् लानातःगु मेचय् फ्वय् तुल, पुण्य याल, व मखु। वेय्यावच्च धाइ वत्त, वत्त धकाः धाइगु दु का। भन्तेपिन्त नं अनिवार्य रूपं यायेमाः। लंकाय् ला बपुइगु निसें कयाः, सफा सुग्घर यायेगु निसें कयाः, बिहारय् छुं घाँय् बुया वःसा व पुइगु निसें कयाः, दक्वं मिलेमाले यायेगु व दक्वं कार्यत वेय्यावच्च धकाः धाइ। के वत्त। भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु दु भिक्षुपिन्त, हे भिक्षुपिं, छिमिसं वत्तं न परिपूरेन्तो न सीलं न परिपूरति। वत्त धाःगु थ्व वेय्यावच्च थ्व कार्य, बिहार सफा सुग्घर यायेगु व शील खः। छिमिसं व वत्त धाःगु परिपूर्ण मयाःसा छिमित शील नं पुरे जुइ मखु। शील पालन या धया धयाच्वंसां नं, धया याना धुक्क जुयाच्वंसां नं व शील पालन याःगु जुइ मखु। ओके, झीसं थन वया बिहारय् वया छुं छौ थन छुं फोहोर यानातःगु खन धाःसा उकियात सफा सुग्घर यायेगु। थन भगवान बुद्धया आसनय् तक नं गुलिं गुलिं माकः जाल अथें जुयाच्वंगु दु ला, छुं, छु धाइ, इमुचात वयाच्वंगु दु ला, हला? छुं नसा त्वसा अथें तयातल, अन दुगु दक्वं ध्वगिना वनाच्वनी, सुनानं सफा सुग्घर याना पुण्य लाभ जुइ मखु। उज्याःगु कार्य सम्पन्न यायेगु वेय्यावच्च। अपचायन धाःगु छु ले धायेबलय् थःसां थकालिपिन्त, गुणवानपिन्त, शीलवानपिन्त, धर्मात्मापिन्त मान सम्मान यायेगु अपचायन, हला। थःसां थकालिपिं, छेँय् जूसा मांबाःपिं, बाज्या अजिपिं निसें कयाः, हला, थःसां थकालिपिं सकसितं नं मान सम्मान यायेगु। व नाप नापं भन्तेपिन्त, गुरुमांपिन्त, शीलवानपिं व्यक्तिपिन्त, गुणं उच्च जूपिन्त, ध्यानं उच्च जूपिन्त, वसपोलपिन्त मान सम्मान यायेगु, वसपोलपिन्त वन्दना मान यायेगु, थः कोमल स्वरूप यायेगु, स्वभाव यायेगु व नं तःधंगु पुण्य कार्य नि। छेँय् छेँय् थ्व जुइ धयाः धाये मफु, आःयागु जमानाय् ला, हला। बाःम्ह बँय् फ्यतुना च्वंसां नं, मस्त अन सोफाय् च्वनाः व नं मांबाःपिन्सं नं व संस्कार बी मफु नि, मसः नि। हला, मांबाःपिं अन सोफाय् क्वय् च्वनाच्वनी, मस्त अन च्वय्, अथे मेचय् नं च्वय् च्वंगु अथेंके फ्यतुकाच्वनी। उज्याःगु झीसं संस्कार धर्मय् क्यनातःगु दु, व इमित पाप लाइगु खः। पुण्य याये माःसा व नं पुण्य खः, व गौरव तयेगु खः। थःसां थकालिपिन्त मान सम्मान यायेगु, गौरव तयेगु धइगु व नं 10 पुण्य क्रिया मध्ये छगू पुण्य क्रिया खः। वेय्यावच्च पचायञ्च देसना, मेगु तसकं बांलाःगु छगू उत्तमगु दान छु ले? देसना धाइ, धर्मदेसना। धर्मदेसना न्यनेगु नं उत्तिकं हे उच्चगु फल प्राप्त जुइगु कार्य खः। पुण्य प्राप्त जुइगु, फल प्राप्त जुइगु पुण्य कार्य खः। धर्म उपदेश कने धइगु, स्यने कने याइगु नं उत्तिकं हे प्रबल फल प्राप्त जुइगु खः। थ्व धर्मयात भगवान बुद्धं उत्तिकं हे महत्त्वपूर्णगु धर्म, उत्तिकं दुःख सियाः प्राप्त याना काःगु धर्मयात म्वाका तइगु धइगु हे थ्व धर्म उपदेश कनेगु खः। व कनेगु धइगु अथें अःपु चिज मखु थ्व। माःमाःगु चिज कनेगु अवसर मरु थुके। अरहन्त भन्तेपिन्त तकं नं भगवान बुद्धं निर्देशन बियाबिज्यानातःगु दु। थःगु मनय् वःगु खँ, थःत थूगु धर्म, अरहन्त भन्तेपिन्त थूगु धर्म तकं नं थ्व कनेगु अवसर मरु। भगवान बुद्धं थुइकाः कना बिज्यानातःगु धर्म जक कनेत अवसर दु। उकिं झीगु थेरवादय् आः तकं नं उज्याःगु परिशुद्धगु धर्म थ्व न्यने कने दइगु धइगु भगवान बुद्धं उगु अवस्थाय् उगु इलय् 2600 वर्ष न्ह्यःने गय् यानाः कना बिज्यानातःगु व हे धर्म कनेगु खः। भन्तेपिन्त थ्व आः थौंकन्हय् जमानाय् थःत वःवःगु चिज, लालागु चिज, मनूतय्सु श्रद्धा अथें छु धाइ, थःत मान सम्मान दय्केत, लाभ सत्कार दय्केत, थःत यथे यथे धायेगु उज्याःगु अवसर मरु थ्व धर्मय्। व नं सीका बिज्याहुँ। न्यासि चाय्काः खुसी जुइक, अथें छुं मन आनन्द जुइक कन धकाः धायेवं व सही धर्म जुइ मखु। धर्मदेशना धइगु गुज्याःगु धर्म ले? भगवान बुद्धं वसपोलं गथे भगवान बुद्धयागु ज्ञान धइगु अचिन्तनीय ज्ञान खः। झीसं झीगु ज्ञान भ्यावे जुइगु ज्ञान मखु, वसपोलयात दुगु ज्ञान। वसपोलयागु ज्ञानं कनातःगु, खनातःगु अरहन्त भन्तेपिन्त नं छुं द्वनीगु सम्भावना दु। हला, उखे नं कमी कमजोरी जुइगु सम्भावना दु। उकिं धर्म कनीबलय् बुद्धयागु ज्ञान खंकूगु धर्म जक कनेत झीत स्वीकृति दु, अनुमति दु। भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु व अनुसार। उकिं अरहन्त भन्तेपिन्त नं अथे जूसा झीत ला धायेगु हे छु। उकिं मख्ख परे जुइक धर्म उपदेश कन मात्रं व सही धर्म धकाः थुइका बिज्याहुँ। धर्म कने, उपदेश कनेगु धइगु, धर्म स्यना कना बी धइगु नं अत्यन्तै फल दइगु धर्म, पुण्य खः। सब्बदानं धम्मदानं जिनाति। सकल दान मध्ये उत्तमगु दान थ्व धर्म दान बीगु खः। धर्म देशना न्यनेगु नं खः। हला? देशना सुति निगू दु नि उके। देशना धइगु धर्म उपदेश कनेगु, धर्म प्रचार प्रसार यायेगु। आः झी थौंकन्हय् ला मिडिया मार्फत नं हला, थन च्वनाः धर्म उपदेश कनाच्वंसां नं संसारभरि हे थ्व वनाच्वंगु दु, न्यनाच्वनीपिं दु, न्यनाः छुं न छुं उपदेश ज्ञान गुण काइपिं दु। व नं तःधंगु दान हे खः, धर्म दान। सफुती च्वयाबीगु नं दान, धर्म प्रवचन याइगु नं दान। हला, व उत्तमगु दान मध्ये अत्यन्तै पुण्य प्राप्त जुइगु दान धकाः भगवान बुद्धं कनाबी। सुति धाःगु न्यनेगु, न्यनेगु सुति। हला, देशना श्रुति दिट्ठि जू। झिगूगु, 10 पुण्य क्रिया मध्ये झिगूगु दिट्ठि जू धया धाइगु छु ले सम्यक दृष्टि उत्पन्न यायेगु। गुबलय् तक झीगु जीवनय् मिथ्या दृष्टि दयाच्वनी, पापं पापं जक ज्याना जायाच्वनी। वं गुबलय् नं मिथ्या दृष्टि अपनाय् याःम्हय्‌सिनं गुबलय् नं भिंगु ज्यायात वं स्वीकार याइ मखु। भिंगु मभिंगु हे धयाच्वनी, न्ह्यागु हे धा, न्ह्यागु हे स्यनेकने या, न्ह्यागु हे इमित उत्साह या, कुतः या, इमिसं गुबलें नं स्वीकार याइ मखु। मभिंगु चिज हे भिंगु धकाः कयाच्वनी। पुण्य पाप धकाः कयाच्वनी। पाप अपुण्य धकाः कयाच्वनी। कुशल अकुशल धकाः कयाच्वनी। अकुशल कुशल धकाः कयाच्वनी। सारगु चिज असार धयाः कयाच्वनी। असारगु चिज सार धयाः कयाच्वनी। उकिं थ्व मिथ्या दृष्टि लाइगु धइगु नं अत्यन्त भयानकगु कार्य खः। उकिं थुगु अवस्थाय् थ्व पुण्य कार्य नं झीसं बांलाक सय्‌का थुइका बुझे जुयाः झीसं कार्य सम्पन्न यायेमाः। अथे याःसा तिनि झीत झीगु जीवन सुथं लाकेत थ्व अत्यन्तै झीत महत्त्वपूर्ण जुइ। व पुण्य कार्य याइबलय् नं झीत पुण्य कार्य याये मफइगु थाय् नं आठवटा प्रकारयु थाय् दु। हला, उकेत अकाल, आठ प्रकारयागु अकाल धकाः धर्मय् क्यनातःगु दु। झीत आः उजाःगु परिसर, उजाःगु वातावरण झीत दु ला मदु ला धकाः नं छकः स्वया बिज्याहुँ। हला, गुजाःगु ले धायेबलय् झीत पुण्य याये मफइगु थाय् च्याता प्रकारयागु दु, धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु। उके मध्ये स्वंगू छु ले नरक, तिर्यक, प्रेत धाःगु लोकय् जन्म काल धाःसा यदि असुर मरुने, प्यंगू प्रकारयागु चतुर्दुर्गति मध्ये स्वंगू दु। छु ले नरक, प्रेत, तिर्यक। नरक, तिर्यक, प्रेत न्ह्याथाय् याना काःसां स्वंगू लोकय् उत्पन्न जुल धाःसा इमिसं पुण्य कार्य याये फइगु अवस्था मरु। छाय्‌ले नरक लोकय् दुःख हे दुःख जक भोग याना याये मालीगु। इमित पुण्य धायेगु सोचे तक नं, बिचार याये तक नं दइ मखु। नरक, तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म काइगु अवस्था। इमित नं थः नयेगु त्वनेगु। हला? खुप्पिपासा परिस्सन्तु कथं पुञ्ञं करिस्सति। थ्व स्वंगू लोकय् जन्म जुइपिन्त थःत नयेत त्वनेत तक नं धौधौ परे जुइगु अवस्था। गथे याना थःगु जीवन यापन यायेगु, गथे याना थौं नःसा कन्हय् नयेगु, कन्हय् गय् याना च्वनेगु, थःगु जीवन दइ ला मदइ, अज्याःगु अनिश्चितगु जन्म कयाच्वनेगु। दुःखं दुःखं जक जायाच्वनेगु, नयेगु त्वनेगु जक इमिसं याये फु, मेगु छुं नं सोचे तक बिचाः तक नं याये। उज्याःगु अवस्थाय् थःत नयेत त्वनेत तक नं उज्याःगु धौधौ परे जुइगु अवस्थाय् जन्म कयाच्वंपिन्सं कथं पुञ्ञं करिस्सति, पुण्य यायेगु धइगु नाम निशान तक हे दइ मखु। उकिं स्वंगू जुल, अले अरूप लोक, प्यंगू व असंज्ञी ब्रह्मलोक, व छगू जुल। अरूप लोक ब्रह्मलोकय् नं, असंज्ञी धाःगु ब्रह्मलोकय् नं, संज्ञा मरु, हला, रूपलोक, रूपय् मरु ब्रह्मलोक, हला, ध्यान, अष्ट समापत्ति ध्यान युक्त जूपिं अन अरूप लोक ब्रह्मलोकय् लोक। कल्पौं कल्प आयु दु। इमिसं नं पुण्य यायेगु धइगु अवस्था पावे जुइ मखु। अथें तुं झीगु पञ्च इन्द्रिय अपाङ्ग जुयाः जन्म काल धाःसा, हला, उकेत बांलाक जन्म कायुत धाइ खन सम्पत्ति। खन सम्पत्ति धायेगु थ्व झीगु इन्द्रियं, थःगु शरीरय् अङ्ग व पाङ्ग सकतां पूर्ण जुयाः जन्म कायेत धाइ छु धायेगु? हँ? छु जुयाः जन्म कायु धायेगु? खन सम्पत्ति। झीत खन सम्पत्ति प्राप्त जुइ धायेगु। अथे इन्द्रिय थ्व सम्पूर्ण जुयाः जन्म मकाल धाःसा, हला, जन्मजातं हे झीगु इन्द्रियं चले मज्यू, मिखां मखं, हला, झीसं जुइ मफु, हला, झीत न्हाय्पं मताः, सोचे यायेगु, बिचाः यायेगु व बुद्धि, मन्द बुद्धिक जुयाः, हला, उज्याःगु विभिन्न रोगाबाधं युक्त जुयाः जन्मंनिसें अय्‌ना जुइपिं मनूत मरु ला? उकिं थ्व पञ्च इन्द्रिय नं बांलाक सम्पूर्ण मजुइक जन्म काइबलय् नं झीत पुण्य धइगु याये फइगु अवस्था मरु। व थें तुं प्रत्यन्त देशय् जन्म काल धाःसा, प्रत्यन्त देश धइगु धर्म धइगु मदुगु विदेशय्, हला, विदेशय्, देशय्, स्वदेशय् जूसां नं त्रिरत्न धाःगु भ्याबच्या हे मदुगु थासय्, त्रिविध रत्न मदुगु थासय् जन्म काल धाःसा उके नं झीत पुण्य यायेगु थाय् व पुण्य धाइगु छु धकाः थुइका कायेगु अवस्था हे मरु। आः झीथाय् धाःसा हला पहाड पर्वतय् नं गन गन गुम्बात दु, अज्याःगु थाय् दु, थासय् मखु, मरुगु थासय् जुल ला नि, हला झीत व धर्म न्यना कना कायेगु अवस्था दइ मखु। विदेशय् नं धर्म छुं त्रिविध रत्न मरुगु थासय् जन्म काल धाःसा। व थें तुं जुले मिथ्या दृष्टि कुलय् जन्म जुल धाःसा। न्हाचः नं धाये धुन, मिथ्या दृष्टि जुयाः जन्म काल धाःसा। मिथ्या दृष्टि धाय्‌काः यानाः जन्म काये माल धाःसा उखें नं झीत धर्म धाइगु सय्‌के सुइगु अवस्था मदु। व थें तुं अबुद्धोत्पाद काल धकाः काल दु, समय दु। सुले अबुद्धोत्पाद काल। भगवान बुद्धयागु धर्म मदुगु समय, धर्म धाइगु, बुद्ध धाइगु वचन तक नं न्यने कने मदुगु समय, उज्याःगु समय यदि झी संसारय् जन्म कयाच्वंगु खः धाइगु खःसा, थ्व उत्तमगु धर्म न्यने कने दइ मखु। थ्व धर्म झीत सय्‌के थुइके फइ मखु। सय्‌के थुइके मफत धाःसा झीत धर्म कर्म यायेगु अवस्था नं प्राप्त जुइ मखु। थ्व च्याता प्रकारयागु कारण गन थासय् दइ, उगु थासय् झीत थ्व धर्म कर्म याये धकाः धाःसां नं, यायेमाः धकाः धाःसां नं, याये यः धयाः धाःसां नं झीत यायेगु अवस्था, मौका चूलाइ मखु। आः झीसं स्वयेमाः, झीत व मौका, उज्याःगु मौका चूलानाच्वंगु दु। अत्यन्तै दुर्लभगु मौका। थ्व च्याता प्रकारयागु हे अकाल झीत चूलानाच्वंगु मरु। भिंगु काल, भिंगु समय झीत चूलाना, अत्यन्तै दुर्लभगु मनुष्य आत्मा च्वला प्राप्त जुयाच्वंगु दु। भगवान बुद्धयागु शासन दुगु अवस्थाय् झीसं जन्म कयाच्वंगु दु। वसपोलयागु निर्मलगु धर्म आःतकं हे म्वानाच्वंगु अवस्थाय् झीसं न्यने कने दुगु अवस्था झीत प्राप्त जुयाच्वंगु दु। झीत धन सम्पत्ति प्राप्त जुयाच्वंगु दु, अङ्गपाङ्ग सम्पूर्ण जुयाच्वंगु दु। व थें तुं सम्यक दृष्टिके कुलय् झीगु मांबापिन्सं झीत भिंगु संस्कार बीगु, थ्व धर्मकर्म थुइका बीगु उज्याःगु कुलय् झीसं जन्म कयाच्वंगु दु। मिथ्या दृष्टि हटे जुयाः सम्यक दृष्टि झीसं जन्म जुयाच्वंगु दु। बुद्धोत्पाद कालय् झी उत्पन्न जुयाच्वंगु दु। उज्याःगु दुर्लभगु कारण चूलाइगु धइगु थ्व संसारय् अत्यन्तै दुर्लभ। थ्व संसारय् अत्यन्तै दुर्लभ। झीसं मथूसां मस्यूसां पूर्वजन्मय् झीसं यक्व यक्व हे धर्म कर्म याना वयाच्वंगु, उकेगु फलं झीत थ्व प्राप्त जुयाच्वंगु। उज्याःगु बांलाःगु परिसर, अवसर, मौका, उज्याःगु वातावरण चूलाःसां नं झीसं थ्व जीवन मोज मस्ती यानाः नयात्वना जक थ्व फुकल धाःसा, थ्व अथें खेर छ्वल धाःसा, थुकेत सदुपयोग मयात धाःसा झीसं अभागीपिं थ्व संसारय् अझ दइ ला? दइ मखु। उकिं झीगु जीवनय् सार्थक यायेत, सफलता कायम यायेत झीसं छु यायेमाल? पुण्य झीगु जीवनय् सञ्चय यायेमाल। थ्व पुण्य सञ्चय यायेगु धइगु न्हाचः धाःथें झिता प्रकारं यायेगु दु, विभिन्न प्रकारं यायेगु दु। मनयात सफा यानाः झीसं काय वाकद्वारां याइगु भिंगु कार्य न्ह्यागु नं पुण्य धकाः जुइ, पुण्य कार्य सम्पन्न जुइ। उकिं उज्याःगु पुण्य कार्य झीसं यायेत हानं हानं उत्साहित जुइमाल, यक्व यक्व धैर्य यायेमाल, यक्व यक्व झीसं उकेत श्रद्धा चित्त तयाः व कार्य सम्पन्न यायेमाल, संलग्न यायेमाल। व हे कार्य सम्पन्न यात धाःसा तिनि झीगु जीवन, थ्व जीवन नं सुथं लाइ, परलोक जीवन नं सुथं लाइ। परलोकय् झीत स्वागत यायेत धकाः वइपिं हे सु? थ्व पुण्य छतां जक झीत स्वागत याइ, भिंगु थासय् उत्पन्न जुइत, जन्म कायेत झीत स्वागत याः वइपिं धइ हे थ्व पुण्य छता जक खः। व पुण्य यानाः झीत छन्हु न छन्हु थ्व दुःखमय संसारं नं मुक्त जुयाः निर्वाण ज्ञानयात तकं नं लाभ याना कायेत थ्व पुण्य झी सकसितं नं हेतु जुइ धकाः छलपोलपिन्सं बिचाः यानाबिज्याहुँ। आः थ्व समय अनुसार थुलि जक धर्मदेशना उपदेश कनेगु जुइ। धर्म उपदेश न्यना कना बिज्याइपिं सकसितं नं थन अष्टसद्धर्मायतन विहारं नसें विहारय् हलय् धम्म हलय् च्वनाः धर्म उपदेश न्यना कना बिज्याइपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं, अथें तुं झी पञ्ञादीप मिडिया मार्फतं नं नेवाः टिभी मार्फत नं थीथी थासय् च्वनाः धर्मोपदेश न्यना कना बिज्यापिं सकल उपासक उपासिकापिन्त नं सकसितं नं थ्व पुण्ययागु आनिशंस द्वारा जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा। झी सकसिगु नं मनय् मनसाय धार्मिक कामना, प्रार्थना, इच्छा, आकांक्षा पूरा जुइमा। झीसं याना वनाच्वंगु कार्यत सफल जुइमा, उन्नति वृद्धि जुइमा। झीगु मनय् सदां सदां नं थुजागु हे धर्म कर्मप्रति आस्था, विश्वास, श्रद्धा ब्वलंका च्वने फयेमा। अन्त्यय् थ्व दुःखमय संसारं याकनं याकनं मुक्त जुयाः निर्वाण ज्ञानयात नं लाभ याना कायेत थ्व पुण्य झी सकसितं नं हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धकाः कामना यासें धर्म उपदेश, थौंयागु धर्म उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं नं भवतु सब्ब मंगलं। साधु साधु। अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप।